पाक अफगान सरहद वेझो संबास में क्लियरेंस ऑपरेशन 14 दहशतगर्द मारिजी विया। ऑपरेशन 8 ऐं 9 अगस्त की रात कयो वियो। 14 भारतीय हिमायती याफ्ता दहशतगर्द मारिजी विया। हथियार ऐं बारूदी मवाद हथ ISPR मूजिब अगराई कंदड़नि खिलाफ ऑपरेशन में मारिजी वियल दहशतगर्दनि जो अंग वधी 47 थी वियो। सिक्योरिटी फोर्सेस मुल्की सरहदुनि जो बचाव करण लाइ पुरज़म आहिनि। फोर्सेस अमन इस्तेहकाम तरक्की खे नुक़सान पहुचाइण जी कोशिश खे नाकाम बणाइण लाइ पुरज़म आहे। PTI अखबार उमर अयूब जूं जिना हाउस स्क्रीन टावर हमलो ऐं शादमान थाणे के साड़ण वारनि केसनि में ज़मानत जूं दरख़्वास्तूं रद्द। लाहौर जी दहशतगर्दी टोड़ अदालत में जिना हाउस अस्करी टावर हमलो ऐं शादमान थाणे के साड़ण वारनि केसनि जी ॿुधणी थी। अबूरी ज़मानत जो मुदो ख़त्म थियण ते उमर अयूब अदालत में पेश न थियो। संदसि वकीलनि हाज़िरी खां छूट जी दरख़्वास्त कई। अदालत छूट जी दरख़्वास्त रद्द कंदे उमर अयूब जी ज़मानत जूं दरख़्वास्तूं ख़ारिज करे छॾियूं। अदालत जो चवणु आहे त अदालत मां सज़ा अचे थी त जवाबदार कोर्ट आॾो सरेंडर करे। सज़ा मिल जवाबदार के हिफ़ाज़ती राहदारी ज़मानत नथी मिले। सरेंडर खां पहिरियां जवाबदार अपील बि दाख़िल नथो करे सघे। KP हुकूमत केराइण जी साज़िश न पियो करे। अली अमीन गंडापुर सुठो ॿार आहे, उहो असांजा टास्क पूरा कंदो रहंदो आहे। 9 मई शहीदनि जी मज़ारुनि जी बेहुरमती कई वई। जेके माण्हू माज़ी में चवंदा हुआ NRO न वठंदा, अॼु पाण घुरी रहिया आहिनि। PTI वारा अदालतुनि खां रिलीफ वठनि, खेनि NRO न मिलंदो। KP जे गवर्नर फैसल करीम कुंडी जूं भिटशा में मीडिया सां ॻाल्हियो। संदसि चवां त मुल्क में सज़ा ऐं जज़ा जो निज़ाम हुजणु घुरिजे। जिन माण्हुनि ग़लति कम कया उन्हनि खे सज़ा ज़रूर मिलंदी। ख़दशो आहे त PTI पाण KP जे वॾे वज़ीर ख़िलाफ़ बेतमादी जी रिथ आणींदी। जेको KP में अमन आणींदो उन जो साथ ॾींदासीं। हज़रत शाह अब्दुल लतीफ भिटाई जे 282 उर्स जूं तक़रीबूं शुरू। KP जे गवर्नर फैसल करीम कुंडी, सूबाई वज़ीर ज़ुल्फ़िकार अली शाह सगर हज़रत शाह अब्दुल लतीफ भिटाई जी मज़ार ते चादर चाढ़े उर्स तक़रीबुनि जो इफ़्तिताह कयो। गवर्नर लतीफ़ी राग ॿुधो, ग़रीब औरतुनि में कपड़ा विरहाया ऐं सक़ाफ़ती ॻोठ जो इफ़्तिताह कयो। गाड़ी जी नंबर प्लेट को मसलो न आहे। अजक सिंधी सकाफ़त जो अहनियाण आहे। इहा सकाफ़त 5000 वरी पुराणी आहे। सकाफ़त खाते जी सूबाई वज़ीर ज़ुल्फ़िकार अली शाह जूं भिटशा में मीडिया सां ॻाल्हियूं। संदसि चवण त उर्दू ॻाल्हाईंदड़ असांजा भाइर आहिनि, उन्हनि में को बि फ़र्क़ु न आहे। कराची में समूरियूं बदमाशूं बंदि करे छॾियूं आहिनि। जश्न आज़ादी जी तक़रीबुनि लाइ मुख़्तलिफ़ धुरियुनि तरफ़ां सहकार कयो पियो वञे। अवाम खे अपील आहे त जश्न आज़ादी जी तक़रीबुनि में शिरकत करे। जश्न आज़ादी जे मौक़े ते रांदियुनि जा मुक़ाबला ऐं सक़ाफ़ती प्रोग्राम कराया पिया वञनि। सूबाई वज़ीर सईद गनी जूं मीडिया सां ॻाल्हियूं। संदसि चवण त मारका हक़ जी ख़ुशी में जश्न आज़ादी मल्हाइण जो फ़ैसिलो कयो वियो। कोशिश आहे त हर प्रोग्राम बाद आतिशबाज़ी जो मुज़ाहिरो थिए। PP अखबार रज़ा हारून चयो त पाकिस्तान भारत खे बदतरीन शिकस्त ॾिनी। जश्न आज़ादी भरपूर नमूने मल्हाइण सां दुनिया में पाकिस्तानियुनि जो ॻाढ ऊचो थींदो। अचो त आज़ादी जो जश्न भरपूर नमूने मल्हायूं। सिंध सीनियर वज़ीर शर्जिल मेमन चयो आहे त हैदराबाद में जश्न आज़ादी जे हवाले सां शानदार तारीख़ी प्रोग्राम मुनक़िद कयो वियो। अॼु एक्सपो सेंटर कराची में पाकिस्तान जो वॾो मुशाइरो मुनक़िद कयो पियो वञे। सिंध हुकूमत पारां सुभाणे सखर में बि तारीख़ी प्रोग्राम मुनक़िद करायो पियो वञे। 13 अगस्त ते कराची जे नेशनल स्टेडियम में ख़ासि तक़रीब कोठाई वेंदी। पहिरियों भेरो पाकिस्तानी क़ौम आज़ादी जे ॾींहं जे हवाले सां ड्रिघे अरसे वारियूं तक़रीबूं मुनक़िद करे रही आहे। हथियारबंद फ़ौज पारां हिंदुस्तान खे ॾिनल बदतरीन शिकस्त ते सॼी क़ौम ख़ुशियूं मल्हाए रही आहे। बलूचिस्तान जे वॾे वज़ीर सरफराज़ बुगटी चयो आहे त पाकिस्तान भारत जो गुरूर मिट्टी में मिलाई छॾियो। पाकिस्तान तोड़ण जी कोशिश कंदड़नि खे मारकाए हक़ में जवाब मिली वियो। बलूचिस्तान खे कमज़ोर करण जी साज़िश कई पई वञे, पर बलूचिस्तान जी अवाम खे पाकिस्तान खां परे करण जी साज़िश कामयाब न थींदी। दुश्मन सूबे अंदरि घरू वेड़जाए थो। सिंध हाई कोर्ट एक्स कैडर उहिदनि लाइ जजिस नामज़द करे छॾिया। मेंबर इंस्पेक्शन टीम 1 कानून वारी वज़ारत ऐं इंसाफ़ वारी वज़ारत खे ख़त लिखी छॾियो।
MIT मूजिब सिंध हाई कोर्ट के चीफ जस्टिस ख़ास अदालतुनि में ट्रिब्यूनल्स लाइ जजिस के नालन की मंजूरी ॾेई छॾी। जहांगीर अहमद दायो बैंकिंग कोर्ट 7 कराची ऐं रहमतुल्लाह मोरियो बैंकिंग कोर्ट लाड़काणो लाइ नामज़द। नौशाबा काज़ी बैंकिंग कोर्ट 4 कराची ऐं अमीना नज़ीर अंसारी के स्पेशल कोर्ट एंटी करप्शन 2 लाइ नामज़द कयो वियो। सुरिया महबूब एंटी इंक्रोचमेंट ट्रिब्यूनल कराची ऐं शाज़े आसिफ लेबर कोर्ट 2 लाइ नामज़द। जफरुल्ला सोलंकी के हद दख़लनि के खात्मे बाबत स्पेशल कोर्ट हैदराबाद ऐं जावेद इकबाल के लेबर कोर्ट 7 लाड़काणो लाइ नामज़द कयो वियो। रिटायर्ड डिस्ट्रिक्ट एंड सेशन जज साद कुरैशी कस्टम एंड एंटी स्मगलिंग कोर्ट लाइ नामज़द। DGISPR जी रावलपिंडी मेडिकल यूनिवर्सिटी में शागिर्दनि सां ख़ासि वैक DGISPR लेफ्टिनेंट जनरल अहमद शरीफ ॻाल्हि ॿोल कई। सवालनि जवाबनि जो सेशन भी मुनक़िद कयो वियो। शागिर्दनि जी भरपूर पज़ीराई, क़ौमी जज़्बे जो भरपूर इज़हार। शागिर्दनि जो चवणु आहे त पाकिस्तान ख़िलाफ़ उथंदड़ हर मेरी अख ख़िलाफ़ हू पंहिंजी फ़ौज सां गॾु बीठल आहिनि। मुख्तलिफ शहर में धारदार वाक़िअनि में औरत समेत 3 ॼणा क़त्ल। कंगरी वेझो ॻोठ अली हैदर जलबाणी में जलबाणी बिरादरी जी 2 धुरनि में प्लाट की मालिकी तां झेड़ो थी पियो। फायरिंग सबब रमशा जलबाणी क़त्ल थी वई। शाहपुर चाकर भरिसां ॻोठ बेड़ो मुला कीरियो में रस्ते जे तकरार तां कीरिया बिरादरी जी 2 धुरनि में झेड़ो थी पियो। गोलियूं लॻण सबब मोहम्मद ईसा कीरियो क़त्ल थी वियो। हबीबुल्ला कीरियो ऐं इमरान ज़ख़्मी थी पिया। ज़ख़्मियुनि खे ॻणती जोगी हालत में नवाबशाह अस्पताल मुंतक़िल कयो वियो। खानपुर के कच्चे वारे इलाइक़े में पुराने तकरार तां नौजवान क़त्ल। 5 मेल वारे इलाइक़े में सोबल बडाणी जतोई के गोलियुनि जो खाज बणायो वियो। मक़तूल जे सोट चयो त लय बडाणी जे धुर हमलो करे नौजवान के क़त्ल कयो आहे। मुख्तलिफ शहरनि में धारदार वाक़िअनि में नारी समेत 3 ॼणनि ख़ुदकुशी करे छॾी। ॻोठ हुसैन बख्श खोसो वासी मोहम्मद मूसा ज़हरीली दवा पी ज़िंदगी जो अंत आंदो। इलाइक़े में चोबोल आहिनि त नौजवान शादी न कराइण सबब ख़ुदकुशी कई। मीरवा गुरचरण जे ॻोठ बाबू ठेगो जे रवासी नौजवान सैयद मोहम्मद शाह घर अंदर फाव खाई ज़िंदगी जो अंत आंदो। वारसन मूजिब नौजवान जो ज़हनी तवाज़ुन दुरुस्त न हो। जैकबाबाद में नारी घर वारनि सां कावड़जी मुबैना आपघात करे छॾियो। ॻोठ भले ॾिनो आबाद में समीना जखराणी पाण खे गोली हणी पंहिंजी ज़िंदगी जो ॾीओ ठाहे छॾियो। कोटड़ी में टेलीग्राफ कॉलोनी के रवासिन बिजली की बंदिश खिलाफ इंडस हाईवे ते धरणो हयो। ट्रैफिक मुअत्तल। टेलीग्राफ कॉलोनी के 15 ॾींहनि खां बिजली बंद थियण खिलाफ इलाइक़े वासी घरनि खां ॿाहिरि निकिरी आया। इंडस हाईवे ते धरणे सबब कोटड़ी ऐं जाम शोरो ॾांहुं ईंदड़ वेंदड़ ट्रैफिक मुअत्तल थी वई। एहतजाज कंदड़नि चयो त ख़राब थियल ट्रांसफार्मर ठहिराए बिजली बहाल कई वञे। पाकिस्तान 2 वनडे मैचेस की सीरीज़ की पहिरीं मैच में वेस्ट इंडीज़ के 5 विकेटों तां शिकस्त ॾेई छॾी। पहिरियां खेॾंदे वेस्ट इंडीज़ पाकिस्तान के 281 रन जो हदफ ॾिनो। डेब्यू कंदड़ पाकिस्तानी बैट्समैन हसन नवाज़ 63 रनसूं ठाहियूं। साइम अयूब 5, अब्दुल्ला 29 ऐं बाबर 47 रनसूं ठाहियूं। सलमान आगा 23 ऐं कप्तान रिज़वान 53 रनसूं ठाहियूं। सगन बाहिरन जहेड़ो वरी को न मिलंदे। सगन बाहिरन जहेड़ो वरी को न मिलंदे। भेण बाहिरन जहेड़ो वरी को न मिलंदे। हिंदू बिरादरी तरफां आज रक्षाबंधन जो ॾींहुं मल्हायो पियो वञे। इस समेत सॼी दुनिया में हिंदू बिरादरी जूं भेनरूं पंहिंजे भाइरनि जे साॼे हथ ते राखी ॿधी संदनि वॾी ॼमार लाइ प्रार्थनाऊं करे रहियूं आहिनि।